तो देखो भाई लोग, हमनी के गांव जवार के आम आदमी के जो जीवन होला, तो जीवन के सबसे मेन जो चीज़ होला बियाह। तो हमनी के एगो वो कहावत बा कि बियाह के लड्डू जे खाई उहो पछताई, आ जे ना खाई उहो पछतावेला। तो चली भाई खाइए के पछतावल जाओ। काहे कि हमनी के यहाँ अधिकतर जौन भी बानो कि लड़का के पढ़ावल जाला तो खाली नौकरी कराही खातिर ना पढ़ावल जाए। अधिकतर समझनी कि पढ़ावल जाला हमनी के कि घर में जब अगुआ लोग आवस तो बाबू हमार सीना चौड़ा करके आई बात कहस कि लड़का हमार इंटर पास हो। हाँ, इससे ज़्यादा हमनी के जीवन में ज़्यादा महत्व पढ़ाई के ना दियाला। अरे कि लगन गइल हो, लगन गइल। अरे मर्दे तहारा का हो गइल हो? आर कि हमरो वतनी बट जो हतनी, रात भर बिछौना पे हम उतटोवतनी। आर कि लागे देही अप भूतावा बधइल हो, लगन गइल। अरे मर्दे छोड़ा जाए दो का भइल? का छोड़ दी? अरे मर्दे तहारा का बुझाई कि हम बियाह करे खातिर का कोई नहीं। अगुआ आवलन सो, आवो सो जा सो, आवो सो जा सो, कौनो प्रभाव ना पड़े। तो एक दिन के बात है कि ये सोचत रही, बड़े दिन से घर में ढेर दिन से बैठा रही, लेकिन वह सोचनी कि एक बेरा कि चली अब बाहर भीतर कमाई जाओ। आ चली बाहर भीतर कमाई जाई तो तनी गांव घर के लोग कही कि हाँ लड़का कमाता, आ तनी मनी बाहर जाए तो तनी देहो फरिया जाए। अच्छा तो फिर का भइल? हर की हम सुहूरत गईनी हो, खूबसूरत भईनी हो। हर की हम सुहूरत गईनी हो, खूबसूरत भईनी हो। कि आवते लगन घर दौड़ते ऐनी हो, कि आवते लगन घर दौड़ते ऐनी हो। अच्छा तो अगुआ उआ अइले से किनाए काटते? अगुआ दू चार गो अइले सो आ पूरी खा के गोइले सो। तो माने कुछ ना भइल ना? अरे कुछ भइल रही तो हम हेजबा का करे अइती। हमरा तो लागता कि हमरा लागता कि हमरा कुंडली में बा कुछ कइल हो, लगन गइल तब बियाहवा ना भइल। अरे मर्दे हो जाई, काहे टेंशन ले बड़ा? हो जाई घबरा मत। अरे का हो जाई रे मर्दे, जिनकर पीछे पटीदार पड़ जाइ है सो उनकर कुछ होखे वाला बा? कुछ ना होई। काहे रे मर्दे का हो गइल बा हो? पटीदार में का कइल बड़न सो? परल पीछा बाटे हो, झूठ साच साटे हो। कि हमर लागल बियाह पटीदार काटे हो, हमर लागल बियाह पटीदार काटे हो। बाप रे बाप, बड़ा तो भयंकर तहार पटीदार बड़े सरे मर्दे। अरे मर्दे तो अपन फूफा से काहे नहीं कहत वो बियाह करा दे तो? अरे वो तो मर्दवा अपने हार गइल बड़न मर्दवा हमारा बियाह करावत करत तब ना भइल। अच्छा तो मामा से कहो। अरे मामा से का कही रे मर्दवा, उनकर तो भाई खुदे नहीं खे भइल। तो अब का करब रे मर्दे? अरे कि हमार माटी भइल सब कइल धइल हो, लगन गइल लेकिन बियाहवा ना भइल हो, लगन गइल। अरे भैया लोग खाली हंसी मत, काहे कि ई लोग नमूना लोग ऐसन लोग के जुगाड़ करा के बियाह शादी कराई जा, आ तबे न बुझाई कि बियाह कइला के मजा, कि बियाह कइला में कौन फायदा बा।
आई तनी वीडियो अच्छा लगल हो तो तनी लाइक करी जा, कमेंट करी जा, शेयर कर दी जा, इस चैनलवा के सब्सक्राइब भी कर ली जाए, तब न मिलो फिर वह सबसे अगला वीडियो में। तब तक खातिर नमस्कार।